मुंहिंजो नालो आहे रौनक जोधवानी। मां संत कंवरराम स्कूल में पढ़ंदो आहियां, दर्जे बी में पढ़ंदो आहियां। मां अॼु तव्हांखे सिंधी कविता ॿुधाईंदमि। कविता जो नालो आहे छोकर नंढिड़ो छोकर नंढिड़ो। छोकर नंढिड़ो छोकर नंढिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो। छोकर नंढिड़ो छोकर नंढिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो। हथ में छटी प्यारी प्यारी, सिर पे टोपी कारी कारी। हथ में छटी प्यारी प्यारी, सिर पे टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। हुते लिटई वागू हिकिड़ो, हुते लिटई वागू हिकिड़ो। संदसि पुठा जे आयो तकिड़ो, संदसि पुठा से आयो तकिड़ो। बिजली वांगुरु छोकर दौड़ियो, बिजलीअ वांगुरु छोकर दौड़ियो। साम्हूं ॾिठई नींगर शेर, साम्हूं ॾिठई नींगर शेर। टुपिंदो आयो नींगर शेर टुपिंदो आयो। पर छोकर चालाकी कई, पर छोकर चालाकी कई। हिकदमि लेटी वियो धरतीअ ते, मथां पे आई ओट चचीअ जी। हिकदमि लेटी वियो धरतीअ ते, मथां पे आई ओट चचीअ जी। छेड़ छठी जे मथां टुपी पियो, वञी वाकू जे वात में सो पियो, वञी वाकू जे वात में सो पियो। जॾहिं थियो वाकू जख्मी, वॾनि लॻो भई छोकर जल्दी, वॾनि लॻो भई छोकर जल्दी। हिकदमि वॾनि लॻो पर छठी